गुरु पूर्णिमा के दिन नरा सारा चेला गुरुजी कने जा रिया छा। आपस में बातां करता करता पैदल पैदल रस्ता के मायने एक सेठ को मकान छो, बारणे बरंडा के मायने एक पिंजरा के मायने तोतो छो, बंद छो तोतो। खाबा पीबा की कोई भी कमी कोनी छी, लेकिन बंधन तो बंधन ही हो जाए। वाने जाता ने देखर कह छे कि भाई जय सिया राम, राम राम। कह छे भाई राम राम। भाई आज कह छे पूरी पार्टी की पार्टी, टोळो को टोळो ही आज सिद्ध। कह छे भाई आज गुरु पूर्णिमा छे, जो गुरुजी कने जा रिया छा। कि बहुत अच्छी बात। पण भाई म्हारी भी एक प्रार्थना थांका गुरुजी ने जार सुणाज्यो। बोल कह छे कांई प्रार्थना छे? कि थांका गुरुजी ने अयां पूछज्यो कि पिंजरा के मायने मैं बंद छूं, खाबा पीबा की तो कोई भी तरह की मने परेशानी कोनी, लेकिन बंधन तो बंधन ही हुवे छे, म्हारो जीव घुटे छे, बड़ो दुखी छूं। तो थांका गुरुजी ने अयां पूछज्यो कि बंधन से, ई पिंजरा से म्हारो कद पेंडो छूटेलो, कद मुक्त हूंलो मैं। अर वापिस आर मने समाचार कहर जाज्यो। ठीक कह छे भाई। चालो सा, चेला गुरुजी कने पहुंचगा, जार चरणां में डोक दे छे, भेंट वगैरह दे छे, गुरुजी को आशीर्वाद ले लियो। अब भी तोता की बात याद आगी। अरे कह छे आपां एक बात तो भूल ही गा। वो तोतो आपां ने या फरमाइश करी छी भाई, कह छे म्हारे लिए भी प्रार्थना करज्यो, मैं पिंजरा से कद मुक्त हूंलो, कद पीछो छूटेलो, ई बंधन से कद मुक्त हूंलो मैं, ई दुख से छुटकारो कद मिलेलो मने। तो कह छे वींकी बात तो आपां गुरुजी ने पूछी ही कोनी। हाँ, तो कह छे पूछ लियो। बठीने बे तो बतलाई रिया छा। अर बठीने गुरुजी चिलम पीबो करे छा। तो बांकी बातां सुण पहली चिलम भर लीनी। गुरुजी ने कह छे, गुरुजी कह छे, और तो आप आपकी सब कह दीनी, पण एक पिंजरा के मायने एक सेठ के एक तोतो छे, बारणे बरंडा के मायने पिंजरो लटक रियो छो अर बीं में तोतो छो। तो वो म्हाने या समाचार कहर भेज्या छे, कह छे भाई थांका गुरुजी ने या पूछजो, ई पिंजरा सूं पीछो कद छूटेलो म्हारो, मैं कद मुक्त हूंलो और कांई प्रकार से निकलूं मैं, मने कोई उपाय बताओ। तो बीं तोता के लिए भी दो शब्द बताओ महाराज, कोई उपाय बता द्यो जो पिंजरा से वो मुक्त हो जाए, दुख से छुटकारो मिल जाए। इतनी सुणर गुरुजी अर जचर छे जो चिलम ने खेंची, चिलम खेंच अर साहब यां फूतड़ियां ही फिर गई गुरुजी की तो। हट ऊंचा पग कर दिया अर यां मरिया की जियां पड़गा। सुध बुद्धि भूलगा। चेला कर रिया गुरुजी, गुरुजी, खूब धंधेड़ लियो, पण गुरुजी तो हाले न चाले। चेला मन ही मन में विचार कर्यो, कह छे भया, अरे कह छे गुरुजी अटकगा, जवाब कोनी दे सक्या भाई, अब कद पीछो छूटेलो, कईयां बतावे। तो कह छे चालो आपणे तो। तो चालो सा, चेला गुरुजी ने धंधेड़ खूब नोरा खार आवाजां लगार नहीं बोलिया जणा रवाना होगा। रस्ता के मायने वो पिंजरा के मायने वो तोतो इंतजार कर रियो छो, आता ही कह छे राम राम भाई, कह छे राम राम। कह छे भाई, कह छे गुरुजी ने पूछ्या कांई म्हारे लिए, म्हारो दुख कद दूर होएलो? अरे कह छे यार देख तने सांची कह द्यां कह छे, मैं तो कोई भी बात पूछी जिको गुरुजी उत्तर दे दियो, पण थारी बात कही ने भाई बीं तोता को दुख कद दूर होलो। तो वया कह छे गुरुजी यार जमर ही चिलम ने खेंचगा, अर फूतड़ियां ही फिर गई, मरिया की जियां ही पड़गा, पगां ने ऊपर कर दिया, अर हाले न चाले, खूब नोरा खा लिया। गुरुजी बोलो तो सरी, गुरुजी भी तोता ने कांई जवाब द्यांला, पण हाले न चाले, अंडी ने पटकार अंडी ने पड़ जाए, अर यां फूतड़ियां ही फिर गई, मरिया की जियां पड़गा। तो भाया, अब तो कांई भी कह, गुरुजी ने चाहे चोखो बता अर चाहे बुरो बता, गुरुजी तो क्यूं ही जवाब कोनी दियो। चालो सा, वे तो खैर चलेगा। तोतो मन के मायने समझ गो रे के समझदार ने तो इशारो ही काफी हो जाए। चालो सा, खाबा पीबा में तो कोई कमी छी कोनी। बठीने सेठ आवे जे और प्याली के मायने पाणी डाल दियो और नयो चुगो दाणो, बीका खाबा पीबा की सामग्री और जचा दीनी। लेकिन तोतो तो छे कि जो मरिया की जियां पड़गो साहब। वो तो ऊपर तो पंजा कर मेल्या, अर हाले न चाले, कान में फूंक दी, पाणी का छांटा दिया, पण तोतो तो हाले न चाले। सेठ देखी रे के जो तोतो तो मरगो भाई, अब काई करां, मरी गो तो। तो आ सामग्री भी आज की की रहेगी, यो दाणो पाणी, अर बीने बीकी पूंछड़ी ने पकड़े और उठा रे खेत छो जीके मायने फेंक दियो तोता ने। तो तोतो तो फर्र देई उड़। अर बे चेला छा गुरुजी का, बाने जार पकड़ लिया, बाने जार कह जे राम राम, कह जे राम राम। अरे यार कह जे भाईला, तू कांई आगो? अरे कह जे गुरुजी उपाय बता दियो छो के थे तो समझ्या कोनी, समझदार ने तो इशारो ही काफी हो जे। गुरुजी भाया चिलम खेंच अर मरिया की जियां पड़गा, खूब हिलाया थे लेकिन हाल्या ही कोनी। तो मैं समझ गो जरा यो उपाय बढ़िया छे। तो कह जे मैं तो पहली खा पीर तैयार छो, म्हारे सेठ नयो दाणो पाणी लेर आयो म्हारे ताई, अर बीं में घाल दियो, लेकिन मैं तो भाया ऊपर पंजा कर छे कि जो डड़की खेंच गो, कानां के मायने फूंकां घणी दी सेठ म्हारे, अर पाणी का छांटा दिया, खूब हिलायो, लेकिन मैं तो हाल्यो न चाल्यो, मरिया की जियां पड़गो। तो कह जे सेठ म्हाली पूंछड़ी ने पकड़ उठार खेत के मायने फेंक दियो, तो वो तो फर्र देई उड़र आगो। तो समझदार ने तो भाई इशारो ही काफी छे, थे तो समझ्या कोनी, पण मैं समझ गो। तो या अपणी अपणी समझ की बात छे।